मैं वही सब नहीं करना चाहत रहेंव यार बुधारू, तेन पाय के रिहिस। आ जाओ गुरुदेव, आओ बाबा, एला अपने घर समझो, आओ, आओ। का करत हस? कोन ए कका ए हा? बाबा ए बेटा, बाबा ए। मैं साग भाजी ले बर गे रहेंव बजार रे, उहें मिल गे बाबा हा। त घर लाने हंव बेटा, भविष्य बताथे रे, हाथ देख के बेटा। बोल बाबा। बाबा, एकरे भविष्य देखना हे। इही मोर भतीजा ए, एक झन भतीजा ए बाबा। अच्छा, अच्छा, बेटा दे। चिल्हर नहीं है। अरे मूर्ख, मैं चिल्हर नहीं, हाथ मांग रहा हूँ। बोल बाबा। गुस्सा झन कर बाबा, अभी नादान हे लइका ह। बेटा, हाथ ला देखा दे रे, हाथ ला देखा दे। बचपना नादानी अभी तक है बेटा। नहीं बाबा, अब बने होगे मोर बेटा ह। पहिली कोचरहा आलू लावय, अब बने लाथे, बने मीठ मीठ आलू लाथे गा। साग भाजी ले ल घलो जाथे। समझदार घलो होगे हमर बेटा ह। वो अउ बाकी लइका मन सही टिक टाक बना के मुंह कान ला टेड़गा पेचका करके नइ रहय। हमर बेटा पढ़ाई लिखाई में ध्यान देथे। कइसे बेटा? कका, मोर बात छोड़, ये कोन ए तेला बता। बहुत बड़े ज्ञानी बाबा ए बेटा, एकर आवाज ह, एकर बोल ह दुरिहा दुरिहा तक जाथे रे। माइक मा बोलथे का कका? तुम चुप रहो, बाबा गुस्सा हो जाएगा। तोर का नाम हे बाबा? मेरा नाम नींबू बाबा है। ये कइसे नाम हे? मेरे पापा संतरा और मम्मी मौसम्बी ने ये नाम रखा है, मूर्ख। त तोर बड़े भाई ह टर्रा होही। ये मूर्ख को दूर करो, वरना बाबा गुस्सा हो जाएगा। ते चुप रह बेटा समारू, लइका हे बाबा, माफी दे दे, लइका हे। बोल बाबा। बेटा, अपन हाथ ला देखा दे रे, भविष्य देखही। देख दे बाबा। मोरो ला बता ना बाबा। 40-50 हजार रुपया महीना कमा लेगा बेटा। अउ जादा कमाना हे बाबा। तो 70 हजार रुपया कमा सकता है, उससे ज्यादा 1 रुपया भी नहीं कमा पाएगा। ओकरो से जादा कमाना हे बाबा। हाथ की लकीरों से इतना ही कमा पाएगा, और ज्यादा कमाना है तो पिछवाड़े की लकीर से कमा ले। ओकर ला छोड़ दे बाबा, एकर ला देख ते, देखा दे बेटा, देख दे बाबा, देख दे गा। मोला पिछवाड़ा उछवाड़ा नहीं दिखाना है। अरे मूर्ख, हाथ दिखा। अच्छा, इसे कहा ना, ये ले। बेटा, तुम्हारे हाथ की लकीर बता रहा है कि तुम्हें खाने के बाद भूख नहीं लगता, और जब सो के उठता है बेटा, तो तुम्हें नींद नहीं आती। हाँ, बाबा की जय हो। जान डरे बाबा। बेटा, तुमको स्कूल में हिंदी सरल लगता था और गणित और अंग्रेजी बहुत कठिन लगता था बेटा। अरे हाँ बाबा, अरे बुधारू सब सही बताथे तो। हाँ। बेटा, तुमको गर्मी में धूप लगती है। बिल्कुल सही बाबा, बहुत सही बताथस। बेटा, तुम सोचते बहुत हो। हाँ बाबा, बिल्कुल सब सही सही बताथस। कका, सही बतात गा ये तो पूरा। बेटा, अभी तुम मुझे 500 रुपया दक्षिणा देने की सोच रहे हो। ना बाबा, सर तो साले मेरे बाबा, छोड़ दो रे बेटा हो, बाबा हे बेटा हो, गुरु दादा ला अइसना नहीं बेटा हो, छोड़ दो। ढोंगी बाबा, ढोंगी बाबा साले, ते धर तो समारू मार तो रे, अरे साले, अइसने तुंहरे मन के ना बेटा ना। नींबू बाबा के पूरा रस ल निचो। ढोंगी बाबा साले ढोंगी। बोल बाबा। उठ, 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 एक बार बोल साले। चल, चल उठ साले ढोंगी बाबा। बोल बाबा। मतलब जय जोहार, कइसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अइसने वो वीडियो बनात रहिबो अउ नवा नवा लात रहिबो। जय हिंद।